संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे शाम के समय संगवारी हो, नवा व्लॉग में स्वागत हे आप सब झन के। अउ बहुत दिन बाद बनात हूँ, काबर कि तबीयत में थोड़ा गिरावट आ गे रिहिस हे। तो अभी हमन ह आए हन, फिलहाल बता देथन, अभी हमन ह राजनांदगांव में हमन संगवारी हो, एकर पेपर चलत हे। अभी वीडियो बनात हे मिस्टर जी ह। तो हमन अभी शाम कन घूमे बर आए हन, जो एकदम सुंदर से पार्क में आए हन संगवारी हो। चलो आप मन ल दिखाओ। चौपाटी। चौपाटी, हाँ, शायद चौपाटी बोलते हैं, मैं नहीं जानत हूँ। अभी चलो तो संगवारी हो, आज के सफर में बने रहो। दिखाबो आप मन ला, ये आप वीडियो हमर ग्राफर, वीडियोग्राफर। अउ संगवारी हो, जस्ट हमन एंट्री करे हन, तो हमन ला 5 रुपया फीस ले हे, दोनों झन के 5-5 रुपया, 10 रुपया फीस लेके हमन ह यहाँ आए हन, है ना। शाम के समय है, थोड़ा माइंड फ्रेश करे बर, घूमे बर। अउ ये हरे सुंदर तालाब हे, यहाँ फव्वारा वगैरह के व्यवस्था हे यहाँ, अउ बोटिंग भी कर सकथे संगवारी हो यहाँ, लेकिन हमन नहीं करे हन, हमन बस ऐसे घूमे बर आए रहे। तो चलो आगे के दृश्य ला आप मन ला दिखाथन। संगवारी हो, चलो आप मन ला आगे की ओर लेके चलते हैं। अउ दिखाबो एकदम सुंदर सुंदर नजारा। चलो, रोकत हूँ। अउ आगे चलत चलत ये बीच में जो तालाब हे ना संगवारी हो, वहाँ के मतलब ये साइड से उस पार जाए बर ये रास्ता हे। अउ ये ह बहुत ज़्यादा हिलत हे, तो मैं डरत भी रहे हूँ, है ना, हिलत रहिस हे। अउ आ गए हन संगवारी हो, देखो हमन उस पार तालाब के, है ना। अउ यहाँ बहुत बहुत झन घूमे बर आए रहिस हे, काबर के शाम के समय रहिस और गर्मी बहुत रथे शहर में, ओकर वजह से सब, है ना, शाम शाम कन आए रहिस हे। तो बहुत ही अच्छा नज़ारा लगत रहिस हे। तो आप मन देखो। अभी बंद हे। अउ संगवारी हो, ये तो हे सुंदर नज़ारा, बहुत सुंदर लगत रहिस। हमन चलत चलत थक गे रहेन ना, ओकरे वजह से थोड़ा आराम करे हन, बैठ गे रहेन, त बैठे बैठे वीडियो बनावत हन। ये देखो, बहुत झन अपन काम करत हे। देखो, कोई ऑफिस से आए हे, तो मन अपन ये कर रहे। अब ये तरफ रहिस संगवारी हो, लइका मन बर सुंदर सुंदर खेले वेले के, झूले उले के, है ना, व्यवस्था रहिस हे पूरा, बहुत ही सुंदर दिखत रहिस हे। अउ एकदम एंजॉयमेंट करत रहिन सब झन, मजा आवत रहिस हे। हमन भी जात हन देखे बर। हमन खुद घुसे हन। हमन खुद घुसे हन अइसन मन में। हाँ।